देखो, आज सुबह सुबह से मैडम जी कहाँ लग गई। बड़ा यूट्यूबर बनना है तो भूती तो करना पड़ेगा ना मेरी जान। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। चाय की सुबह सुबह शुरुआत के साथ स्वागत है आप मन के हमर चैनल में। तो आज का स्पेशल है? आज है स्पेशल ये लड्डू। ये देखो, यहाँ से भी धुआं निकलत अंदर है। में ना इतना गरम गरम खाने वाले हैं। कुछ तो है। एकर अंदर में का है, बताओ, बताओ, बताओ। गरम बताओ, है, का है? गरम है। गरम है, गरम है। कुछ नहीं है, झुनगा। झुनगा है, झुनगा। तो झुनगा वाला लाड़ू। यार, गुझा नो है, गुझा से अलग एक तरीका। और इकर करा का है एक ठो, ये एमे मिला लेके खाने वाला। नहीं, नहीं, ये वाला है ना, वही। लाल मिर्ची लहसुन चटनी, जेला कथे ढेंचा, इकर पसंदीदा। हफ्ता में एक डब्बा खत्म हो जाता है इकर खवई में। पीछे मस्त दिखत है, बता, पीछे एक फोटो खींच देता। और ये रहे हमर रात के कोचई सब्जी, कोचई। और ये तो चाय, ये तो कोचई, कोचई, कोचई। काला। और ये हर लाड़ू, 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 बड़ा लाड़ू। देखो, आज सुबह सुबह से मैडम जी कहाँ लग गई। आज फिर से काम मिल गिस हे। के ठे सिल्फा बताओ सुबह सुबह? एक, दो, ओमे के ठे हे? तीन, चार। चार ठो। और सिले रहो। तीन ठो अंदर है। हाँ। चार, तीन, सात ठो। दोना एक ठो अंदर है। सात ठी पतरी, अउ दोना के ठी? आज एक ठो सिले। एक ही ठी दोना सिलिन हे। असल में ना, लास्ट पत्ता बचे हे, देखो, इतना पत्ता बचे हे, बाकी सिल डालिन हे। आज बचे रहिस तो आज सात ठो पतरी। तो दोना ज्यादा बना डारे हो कि? बहुत सारा। बहुत सारा है। ये वाला पतरी के दोना नहीं बन, मतलब नहीं बने ना? नहीं बने। थोड़े छोटे छोटे पत्ता है, तेकर ले, एकर सिर्फ दो, सिर्फ पतरी बनी, तो पतरी बनात है। और तुम्हारा छेरी याद करत है होती। चारा दो, बिही दो, कहत है, बिही पाका खाना है और बिही पाका। पापा जी खिला डालेंगे। सुबह सुबह का बुता करी जी आज? घाम झूरथे ना। पापा जी के कपड़ा को जब मशीन में डाल देना। धो दियो। मैं साफ करूँगी। हाँ, तो कौन कौन से कपड़ा गंदा है, मोला कैसे पता? मैं पूछूँ। तो सास का करता है? खाना बनाता है, खाना बनाता है। तो वॉशिंग मशीन में कपड़ा धोना है। अब वैसे तुम्हाला पता है कैसे बनाथे लाड़ू ला? लाड़ू। वो जो एक महीना पहले खाए रहो। आज खाए रहे तो। अच्छा है, लेकिन का खाई नाश्ता, मतलब का करने, वो भी याद नहीं है। अभी दीदी भुला दे रही। वही वाला। आज गुरुवार है शायद, तू तो गुरुवार मानते नहीं। अरे हाँ, आज ना शायद आखिरी गुरुवार है। तो? हाँ, आज एक गुरुवार और बचे है, तो गुरुवार के कुछ स्पेशल बनथे, तो आज भी लड्डू बने रहिस। जेला हमर छत्तीसगढ़िया भाषा में तो लाड़ू कथे, झुनगा लाड़ू, काबर के झुनगा तोड़े गे रहेन हमन, तो ओकर लाड़ू बने है। तो का के बनथे, चावल के नहीं? चावल पिसान, ओमे झुनगा। कभी रेसिपी जानना रही त इमन अपन सास से पूछ के बताही, काबर कि इनकर बनाल न होय ना। फिलहाल अच्छा लगथे, मतलब मस्त कुछ सब्जी के साथ में खाओ या फिर नॉर्मल भी खाओ तो कुछ मस्त टेस्टी वाला, यम्मी, यम्मी, यम्मी। चलो, बूता काम करत रहेन त हमर से कोई मिले गिन हे। ई अजय राठिया ब्लॉग्स। वैसे एमन ला भी थोड़े से सपोर्ट करिए, ओकर से पहले एमन ला कुछ काम देबो त तो कल जी सब्सक्राइबर के बदला में कुछ तो हेल्प करना चाहिए। चलो, हमन फिलहाल ढेला, एला पसुआहूँ त यार अच्छा नहीं दिखही कैमरा के पीछे, पसुआबो एला। बाकी अभी मैं पास हूँ त रिकॉर्डिंग कर दिही, ओकर बाद में, अतना ला पास डारे रहे, ओकर बाद में अंदर जाए कि ये एमन फोन करिन, फिर आ गिन। चलो, हमर काम बुता दे सुबह सुबह के मोला कराया जात है, जानो। कराया जात है। घर के करात है। लो रिकॉर्डिंग कर दो, तहाँ तुमन ला आधा करवाहूँ, काबर कि नहीं देखावँ वाला तुमन ला। हाँ, हाँ, कोई नहीं देखावँ, कोई नहीं देखावँ। फिलहाल ना, मतलब यही सब काम करना पड़थे यार, मतलब बड़ा मेहनत वाला काम है। मतलब घर में रहिहो ना, तो समझ लागत होही मस्त बैठ के मस्त भी खात होही, लेकिन ऐसी बात नहीं है। कहत रहे, अगर बड़ा यूट्यूबर बनना है तो भूती तो करना पड़ेगा ना मेरी जान, ढेला भी पाथना पड़थे। कहो तो अब सब्सक्राइबर बढ़ाना है तो भूती और ढेला तो पाथना पड़ेगा ना मेरी जान। फिलहाल हमर भाई अजय राठी अभी कैमरा धरिस हे, थोड़ी देर में ही ओला पसवाबो। अभी ये थोड़े सा भी बस कैमरा पकड़ के रिकॉर्डिंग कर दे थोड़े बन। अभी यहाँ पूरा बिछाना है ना ये ढेला सेला ला, अब बाकी सब्सक्राइबर मन भी जो आना चाहत रहे ना मिले बर, कृपया ध्यान दे कहत रहे, खाली हाथ नहीं जाइए कहत रहे। ढेला पासना तो मांगता है मेरी जान। हाँ। एक दिन तो भूती करके जाना पड़ी, मतलब देखो तुहर भी सपोर्ट भला हो जाए, मोर से मिल लिहो, बहुत बड़ी बात है। हाँ। अच्छी बात है, मतलब वो तो घमंड नहीं करता, मतलब कहाँ डालो। हाँ। 2 रुपया मोर भूती करके नहीं जाइए तो फिर वही कहा। हाँ। अरे बदला में नाश्ता तो करबो, बासी भात मन रथे हमर घर में। हाँ। मतलब सुबह नाश्ता कर दे रथन बना ला तो, बाकी बासी उसी बाँचे रथे रात के तेला देबो। आही रे मतलब। अब कते करे सकबो नहीं? हाँ। अब बाते कमाई नहीं सर, नहीं तो कमाई रहतिस ना, होटल ले ढाबा ले मंगे के खवातेन, बने खवातेन, लेकिन नहीं है। तो हमन खुद बासी मन ला खाथन बिहान बिहान के, त सब ला खवाबो नहीं। तो चलो अभी तुम्हार पारे बहुत रिकॉर्डिंग करता हूँ, अभी आओ कैमरा ला बंद करो, चलो। जाओ ना पानी पियो। ये देखो जो एकर मेहनत भले से इन्हें में कतेन कतेक हे। ओ, दोनों जी क्या है ना, दोनों मिलके, दोनों मैडम। और दोना, ये देखो दोना भी है, बहुत सारा दोना सिलिन है। एमे से इकर मुश्किल से 20-25 ठी होही नहीं, कतेक हे तुम बताओ। मोला नहीं लागत ज्यादा होही, मम्मी के हे ज्यादा। अब सब ला पहुंचाना है। वो देखो डोरेमोन चलत है, डोरेमोन, हमारे घर के डब्बा टीवी। एला बांधना है तब पहुंचाना है। कहाँ पहुंचाना है? उनकर घर। जाए ले तैयार होही। खाना ही चंग खाही। कहाँ? हमार आंगन में। यही खाही? हाँ, आधा जीवन, आधा जीवन के। हाँ, हाँ। तो ये वाला तो ठीक है। हमारे यहाँ के पतरी दोनों ना, इहेच रही, बड़े मम्मी की तरफ ज्यादा। तो ठीक है, वैसे भी फिर यही रहना है, ला पैक करके रखना है। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ, और चलो सब्सक्राइब कर दियो। और फिलहाल ना एक चीज़ रहिस कि एक क्वेश्चन आंसर एपिसोड डालने वाला हूँ, मतलब दोनों चैनल में। तो हिंदी वाला मन हिंदी में पूछो वाला वीडियो में, है ना, मोर बारे में पूछना है तो, बाकी हमारे दोनों के बारे में पूछना है छत्तीसगढ़ी में, तो ये में पूछ लो, यहाँ आंसर मिल जाही। और क्वेश्चन उठाबो हिंदी के लिए हिंदी में, छत्तीसगढ़ी के लिए छत्तीसगढ़ी में, और ओकर एक क्वेश्चन आंसर एपिसोड आही, जेमे हमन तुहर, आप मन के जतेक भी क्वेश्चन रही, सवाल रही, सबके जवाब देबो, ठीक है। तो कमेंट किसी भी वीडियो में भरत रहो, कोई भी वीडियो में भरत रहो, हम वहाँ से खोज लेबो, उठा लेबो, ठीक है। तो चलो लाइक कर दो और जल्दी से सब्सक्राइब करो चैनल। चलो thank you so much, और कमेंट करके बताओ का अच्छा लगिस और का देखना है, ठीक है। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और